बेमेतरा के ग्राम पथर्री कला म किसान के घर लगिस आगी। आगी के कारण किसान के 70,000 रुपया जल के राख हो गिस। घर बेच के अउ फसल काट के रखे रहिस पैसा। दरअसल बात बेमेतरा जिला के परपोड़ी थाना के ग्राम पथर्री कला के हे, जिहां बीते रात एक किसान के घर म आगी लग गे। ए आगी कइसे लगिस, ए तो अभी तक पता नइ चले हे। आग लगे के सूचना मिले के बाद परपोड़ी नगर पंचायत ले फायर ब्रिगेड के टीम पथर्री कला पहुंचिस। जइसे तइसे गांव वाले संग मिल के आगी बुझा लेहे गिस। पीड़ित किसान करा जब मीडिया बात करिस, त बताइस के जमीन बेच के 70,000 रुपया अउ फसल ल काट के घर म रखे रहिस, जेन ह पूरी तरह ले जल के राख हो गे। धान, चाउर, गहूं सब नुकसान होए, 70,000 रुपया नुकसान होए, सब मिला के बहुत अकन नुकसान होए। करीबन करीबन 5 के एवरेज में हवे। 5 लाख? 5 लाख के। आगजनी ले लगभग 3 से 4 लाख के धन हानि होए के बात बतावत हे। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल के रिपोर्ट।